नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। वक्त टंडो जान मोहम्मद में खबर ॾींदालूं त ऐवान इंसाफ़ टंडो जान मोहम्मद ते चांडिया बिरादरी जे माण्हुनि वली चांडियो महताब चांडियो फतेह खान चांडियो जी अॻवानी में 20 खां मथे माण्हुनि ॾिए पुलिस जी ज़ुल्मनि ख़िलाफ़ एहतिजाज कंदे वली चांडियो ॿुधायो त शहर में घर जी जॻह जो कमु हली रहियो हो। मुंहिंजा पुट मुराद ऐं अल्ताफ़ चांडियो कमु कराए रहिया हुआ त PS ॾई जो SHO शबीर चांडियो जमादार अली शेर चांडियो पंहिंजे पुलिस साण करे बिना वर्दी में 2 प्राइवेट कारुनि में सवार थी मुंहिंजे पुटनि खे खणी हिते गुम करे मूंखे जमादार अली शेर चांडियो फोन करे चयो त 10 लाख रुपया खणी अचो ऐं छोकिरा वठी वञो। ॿी सूरत में कूड़ा केस दाख़िल करे छोकरनि खे हाफ़िराई कयो वेंदो, जंहिंजी रिकॉर्डिंग मौजूदु आहे। असांखे हरू भरू ॾोहारी करे मारियो पियो वञे। खुदारा असां सां इंसाफ़ कयो वञे। हिननि इंसानी भलाई वारी तंज़ीमुनि ऐं कानून नाफ़िज़ कंदड़ इदारनि DIG हैदराबाद ऐं SSP बदीन खे अपील कई आहे त असां सां इंसाफ़ करे ॾेई पुलिस ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे असांजे छोकरनि खे आज़ाद करायो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।